नमस्कार प्रणाम, हम भीरगुन कुमार। देखिए रउआ सभे की लागत हुई कि हम अनपढ़ गंवार मुरझाइल तलवार बानी, लेकिन ना, हम बहुत तेज माने बुझ जाए कि गोबराही कुदार से भी चसक हमार दिमाग बा। भले कोई ना मानेला लेकिन हमारा भी दिमाग बहुत तेज बा। अब रउआ सभी यही से गैस कर ली कि हमारा भी कितना दिमाग बा। जब हमारा भुअरी भैंस के पारा जब गिर गली नार में तो ऊपर से हइये भीरगुन रहस कि मसूरिया देखा के निकालत रहस। तले तो ये बात पूरा गांव में महामारी खानी फैल गई कि भीरगुनवा के दिमाग में ना घुटना में बा। अब आप ही लोग सोचिए कि जवान चीज लोग दिमाग पर कपार पर लेके ढोएला, ऊ है भीरगुन जी गोर में लेके घूमेलन। अब बताइए इतना महान आदमी होला के बावजूद ये बात के हम घमंड कबो ना करें। हमार दिमाग हे ठेहुन में बा, ये बात हम जगह जगह साबित करत चलेनी। जैसे कि हमारे एक बार मास्टर कहले, जब हम 11 पास करके 10वां में गए तब पढ़ावत रहले, कहले कि मान लो बबुआ कि तहां भी 100 रुपया बा और में से हम 50 रुपया ले लेनी तो तहां भी 1 रुपया बचल। तो अब हम तो ईटा चला के कपार फाड़ देनी अपन 50 रुपया लेवे खे। मान ली कि पैसा कमाने में मेहनत न लगता जी, ऐसा ही कैसे कोई के हम दे दें तो कपार हम जब फाड़ देनी तो अब लोग कहे लगल कि हाँ भीरगुनवा के दिमाग साँचो के ठेहुन में बा, ये में कोनो दुराय नहीं। तो ये बात बा कि हम बहुत पढ़ल लिखल माने एमएफ कइले बानी, एमएफ मैट्रिक फेल कोर्स। हाँ मैट्रिक फेल कोर्स कर लेले बानी आ जे बा से हर एक वैकेंसी भरत रहनी नौकरी था। ए सुनत बारो का अपने में बरबरात सुनत बारो, अरे हम कोनो कान से अनहर थोड़े बानी। सुनत बानी का कहे के चाहता रू बोलो। हमारा न तारा से प्यार हो गइल। का प्यार हो गइल? साला रोज हमें जा अपना आप के ऐनक में देख के आवत तो हमारे साथ प्यार के नौकरी के तो छोरा साला चपरासियों के नौकरी ना भइल, तारा हमरा के देख के प्यार हो गइल, प्यार के नौकरी हो गइल। प्यार के नौकरी नानू साँचो के तारा से प्यार हो गइल बा। फिर हम कोनो झूठ बोलता नहीं, हमरा आज चपरासियों के नौकरी रही तो हम हई माने भैंसे चराइती, देखा तारू कि ना भैंस चरावत दू लेके। अच्छा तू पढ़ल लिखल नहीं खा? हे ऐसा बात नहीं खे कि हम पढ़ा लिखल नहीं खी, हम पढ़ले बानी, नदी फान के पढ़े जाते रही नदियों पार। लेकिन वो अलग बात बा कि हम पास ना भनी, लेकिन हे नदी फान के पढ़े जाते रही, बुझल। बहुत संघर्षशील जीवन रहे हमार, बहुत संघर्ष कैले बानी पढ़े खातिर। वो अलग बात बा कि पास ना भनी। हम नु तारा से मैरिज करे के चाहतन। मैरिज? हाँ करेम, काहे ना करेम। हम मैरिज के काम करेम तो तू हमरा कितना तनख्वाह दे? तनख्वाह? जी तनख्वाह। काहे से कि हमार सिद्धांत देके वो कहेला कि कौनो काम ना करेम त बाबूजी मारे ले गधा के जैसा। यही से प्यार के नौकरी हो चाहे हो मैरिज के नौकरी, कौनो काम करेम तो हमरा चाहिए पैसा। बात साफ। ना तू समझला ना, तू हमरा से बियाह करबो, हमरा तारा से लव हो गइल। अच्छा अब के बुझनी कि तू का कहे के चाहत बारू। आ सुन, हमरा भी नौकरी चाकरी कुछ नहीं के सिवाय 2 गो पारी के। का अभियो हमरा से बियाह करे के चाहत तारी? अरे कोनो बात नहीं के, बाकी कितना कमा लेवेला तू? ये महीना में 20-25 हजार रुपया हम कमा लेंगे बस। का भइल हो? कोनो कम बा का? हई मैट्रिक फेल कोर्स कइले बानी नु 20-25 हजार कमाता नहीं, कोनो कम बा? कम बा ना, तारा तनख्वाह से ज्यादा के आवेला हमार मेकअप। तन ध्यान दिया, तारा तनख्वाह से ज्यादा के आवेला हमार मेकअप। इहे खर्चा लोग से ना दिया से हम कली ले ब्रेकअप। ब्रेकअप कोगो से रे? कतना के काट के अलबर हमरा फिर। अब उसे तारा का मतलब बा? ए छोरा जाए तो कोई कटलू ना कटलू से हमरा का मतलब बा। लेकिन तू हमरा से बियाह कलो, हमरा अपना भुअरी पारी के कसम खा के कहता नहीं कि तहारा के हम अपना भुअरी पारी के दूध तारा के टाइम पर सप्लाई कर दे, एकदम देहम टाइम पर। काय अबिया हमारे एक दिन के खर्चा बा 5 से 10 हजार आ हमारे एक दिन के कमाई बा 20,000 तक रुपया। का एक दिन में 20,000? ये देखा ना हमरो के ही कामों में लगा देना, तारा गरीब बन हम अपने भुअरी पारी के कसम खा के कहता है। ई काम ना, ई बिजनेस है, बिजनेस। तारा ऐसा बोका लड़का के हम रोज काटी ली आ हम अपना प्यार के प्रसादी लेखा बाटी ली, बुझल? का एकर मतलब कि हमरो के काटही ला रहल हस का? जी, लेकिन तू तो भिखारियों से गल गुजरल बारो।
आगे पीछे डोल के मीठा मीठा बोल के ही तो प्यार के जाल में फंसावत दिया। हमारे जैसा बोका लड़का लोग के तो सारा पैसा उड़वा के बैंक के दिया बुता देती। बारह खेलल गई बिया हो। अरे तहरा खातिर जमीन अपन पूरा जहान दे दे, खेती बाड़ी पूरा दे दे, खाली तू एक बार आई लव यू बोल के तो देखो। अरे बाबू ये का होता? हमरा नु प्यार हो गइल बा। देखो बाबू आजकल प्यार नहीं हो, प्यार के वैकेंसी आवता जेमे 5-6 जना एक के साथ फार्म भरता लोग आ एक के साथ ज्वाइनिंग लेटर आवता। अब 15 से 20 दिन में सारा माल चूस उस के एकदम रिजाइन लेटर देवे पर मजबूर करता है सब आदमी। तो चुप रह, हमरा माल के देख के तोरा जलन होता। हाँ बोला बाबू। जलता ठीक बा बाबू, कंटिन्यू। साले एक दिन माथा पटकते रहो। आप सब सब्सक्राइब करी। हे भीरगुन जी के कहल बात कोनो बाव ना जाला, एकदम सत्य बात बा। सब्सक्राइब।